प्रयाग क्वीन। जय छत्तीसगढ़। सबले पहले तो दू शब्द बोलना चाहत हूँ मैं आप मन ला। दू शब्द, नहीं नहीं, ये नहीं बोलना चाहत हूँ, कुछ बोलना चाहत हूँ, ध्यान से सुनो। तो अंग्रेजी म कहिथे इंक अउ हिंदी म कहिथे दवात। हिंदी, नहीं, भुला गे रहेंव, सॉरी। अंग्रेजी म कहिथे इंक अउ हिंदी म कहिथे दवात। अंग्रेजी म कहिथे इंक अउ हिंदी म कहिथे दवात। अब जम्मो झन ह मोला जन्मदिन म विश करे, ओकर लिए दिल से धन्यवाद। ठीक है, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, एक बार फिर से आप मन मोला मोर जन्मदिन के दिन अतका सारा बधाई दे हो, मया दुलार दे हो, ओकर लिए दिल से आभार करत हूँ, आप मन के जोहार करत हूँ। तो संगवारी हो, वीडियो में आखिरी तक बने रहो, वीडियो ला पूरा देखो, वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करो। अगर आप मन मोर वीडियो में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, हाँ, सेव करे है ना, अभी ट्यूशन आहे ना, ए दे हावे स्वाति ह ट्यूशन में। ब्लॉगिंग करत हूँ मैं ह। रोज देखते, रोज बताते रहे। अच्छा, धन्यवाद, अइसने मया दुलार बनाए रखो। संगवारी हो, ए मोर सहेली के बुआ हरे, वो हमर सब्सक्राइबर भी हरे, हमर वीडियो ला रोज देखथे। तो कहत रहिसे मोला एकर से बात कराबे, तो मैं अभी एकर साथ वीडियो कॉल में बात करत रहे हूँ। अच्छा लागथे आप मन के मया दुलार मिलथे, त अइसने मया दुलार बनाए रखू। आगे है दीक्षा, दीक्षा अउ मैं आगे हन रोड साइड। तो मैं अउ मोर सहेली दीक्षा आए हन रोड साइड रेस्टोरेंट। तो हमन जब भी यहाँ आथन तो खाथन पनीर चिली अउ चाउमीन। तो अभी हमन खात हन चाउमीन। तो आप मन ला खाए के बाद मिलथन, ठीक है। तो संगवारी हो, आ गए हूँ मैं अपन जगह म। अउ वैसे तो आप मन मोर गिफ्ट मन ला देख ही डले हो। आज की वीडियो के टाइटल ही हरे कि गिफ्ट अनबॉक्सिंग, मोर बर्थडे में का का गिफ्ट मिले हे, जिन कमेंट करे रहिसे, तो ओकर लिए मैं वीडियो बनात हूँ, गिफ्ट अनबॉक्सिंग करत हूँ, आप मन ला दिखात हूँ। अनबॉक्सिंग तो हो गए हे, का का मिले ओला अच्छा से दिखात हूँ। आप मन शायद भैया के वीडियो में या फिर मोर वीडियो में देख के समझ गए हो कि मोला का का मिले हे, तो फिर भी आप मन ला एक बार से दिखा देत हूँ, ठीक है। तो चलो दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, सबसे पहले थोड़ा से लाइट हा, ए साइड से ना लाइट थोड़ा वो आत रहिसे बे, तो अब अच्छा दिखी। तो ये देखो, ए हरे इयररिंग, इयररिंग भैया भाभी दे हे, आप मन ला थोड़ा सा ये करके दिखा। ये देखो, कुछ ऐसे ही डिजाइन है एकर, है ना। तो भैया भाभी के गिफ्ट, ये वाला इयररिंग, अउ एक ठन अउ दे हे छोटे से क्यूट से, ये देखो, अउ दे हे ये वाला लिपस्टिक। भाभी ला पता है ना कि लड़की मन ला मेकअप से बहुत प्यार रथे, तो मोर लिए लाहे लिपस्टिक। ये देखो, यही कलर ला मैं लगाए हूँ अभी अपन होठ में। ये देखो, अच्छा है ये वाला, ठीक है। तो ये हो गए भैया भाभी के गिफ्ट। अब बारी आथे मोर बाबू के महतारी यानी कि वन्ना दीदी के गिफ्ट के बारी। तो वन्ना दीदी का दे हे आप मन ला दिखात हूँ। हाय, मोर ये कहाँ गंवा गे घड़ी? कदे में रख परे। डर्रा गे रहे संगवारी हो, मोर एक ठन गिफ्ट कहाँ चल दिस कहिके। तो वन्ना दीदी के गिफ्ट हरे, देखो। लड़की मन ना हमेशा यूजफुल चीज देथे, जे ओकर मन के काम आए। तो वंदना दीदी दे हे एला, ठीक है। तो मांग टीका अउ इयररिंग के सेट, देखो मैं आप मन ला हल्का से ना पहिन के दिखात हूँ। वैसे तो एहा पूरा तैयार हो रबे त अच्छा लगथे, लेकिन फिर भी कैसे दिखत हे थोड़ा से डेमो करके आप मन ला दिखा देत हूँ। हाँ, तो संगवारी हो, एदे देख सकत हो आप मन हा, लगाए के बाद कुछ ऐसे दिखत हे। पूरा तैयार हो पहनो तो ज़्यादा अच्छा लगे। अभी मैं एला उतार देत हूँ, मोला थोड़ा ना अनकंफर्टेबल लगत हे, एकदम बड़े बड़े हे तो हैवी लगत हे। मोर संगवारी मन हा चॉकलेट दे रहिसे, स्कूल संगवारी मन, तो चॉकलेट ला तो ज़्यादा देर देख के रह नहीं सकन ना, तो चॉकलेट ला खा डरेन हमन हा सब कोई। तो वो हो गए वंदना के गिफ्ट, वंदना दीदी के गिफ्ट, भैया भाभी के गिफ्ट। अब बचिस ये मोर माँ के गिफ्ट। मोर माँ हा दे हे मोला ये, एमे हे, दिखात हूँ, आप मन तो देखे हो वीडियो में, फिर भी दिखा देत हूँ। ए हे मोर माँ दे हे चांदी के अंगूठी, ये देख सकत हो। तो मैं एला पहन लेत हूँ जी। ये देखो, मोला ना फर्स्ट उंगली में ही पहनना पसंद है। और फर्स्ट उंगली में पहने से ना गुरु पर्वत मजबूत होथे, तो पहला उंगली में ही पहनना पसंद है। बीच में भी पहनथे कई झन मन हा, लेकिन मैं बीच में नहीं पहनूँ ज़्यादातर, मैं पहला उंगली में ही पहनथों। तो ए हो गे मोर अंगूठी। और मोला सिंपल रिंग ही पसंद है, ज़्यादा डिजाइन विजाइन वाला नहीं पसंद है, काबर कि वो ना कहीं भी ना डिजाइन वाला तो मन ना कहीं ना कहीं फंसथे। साबुन लगात रहबे तो साबुन वाबुन में ऐसे फंस जाथे चेहरा, कई बार वो हो जाथे, तो कभी बाल फंस जाथे, एकर सेती सिंपल ही पसंद है, तो सिंपल मिले है मोला। तो संगवारी, ये हो गे मोर गिफ्ट। तो मोर गिफ्ट मन कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। गिफ्ट दिखात हों तो सोचेंव कि आप मन ला एक ठन अउ चीज़ दिखा देतेंव। मैं ऑनलाइन से कुछ मंगाए हों तो ओला दिखात हों आप मन ला, ठीक है। मैं मंगाए हों साड़ी, ये देखो, ये वाला साड़ी हरे। अब वीडियो में कैसे दिखाऊँ, मोला समझ नहीं आत हे। तो मैं साड़ी के वीडियो जो पहने हों ना, ओला साइड में दिखा दूँ, ठीक है। तो फोटो में ना मैं अभी ऐसने अलवा जलवा पहने रहे हों त, लेकिन पहने के बाद इतना मस्त लुक आत रहिस ना, तो सोचो एकदम अच्छे से पहनूँ जब तैयार होके, तो कतका अच्छा लुक आही। तो ये हरे मोर एक ठन अउ साड़ी, ऑनलाइन से मंगाए हों मैं एला। काबर मंगाए हों ये तो मैं अभी नहीं बताऊँ, वो कुछ खास वीडियो आने वाला है, वो वीडियो ला देखो अपन, तब जान जाओ कि ये साड़ी ला काबर मंगाए हों, ठीक है। तो वीडियो चैनल में लगातार बने रहू ताकि वो वीडियो आप मन ला देखे बर मिले, ठीक है। तो ए रहिसे मोर साड़ी, अच्छा से देखना है त जे दिन पहनूँ ते दिन देखो, ठीक है। चलो रख देथन अभी। तो संगवारी हो, बड़ देर के सोचत रहे हों मैं का भुलात हों, का भुलात हों करके। तो याद अइसे ये एक ठन अउ इयरिंग मोर सहेली दीक्षा, ओ हा दिसे मोला गिफ्ट, बर्थडे गिफ्ट। तो दिखात हों आप मन ला। ये देखो, उल्टा हो गया। तो देखो, ऐसे करत हों। दिख गे, दिख गे संगवारी हो। तो एला दे हे मोर सहेली दीक्षा हा, ये भी अच्छा दिखत हे, पहने के बाद अच्छा लगही। तो ये रहिसे मोर गिफ्ट, बर्थडे गिफ्ट। कैसे लगिस तेला कमेंट में बता। तो आज की वीडियो ला बस अतके दूरिहा रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ तब फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर thank you.